सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोट्टे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। इन्ना धर्मेसिन सारना एड़पा नू बमनडीहा लोहरदगा ती ओन्टा धर्म आयो रई बिरसमनी उराँव, अदिगही 7 दिन गही उपवास इन्ना तोड़रा लगी रई और आ उपवास नू एम अक्कुन अदिन बढ़िया से स्वागत ननर की धर्मेसिन सारना एड़पा नू ओन्द्रोम और फिर प्रार्थना, प्रवचन, पूजा, फिर उपवास तोड़ाई की कार्यक्रम मनो। धर्मेसिन सारना एड़पा पहान बाबा मंगू उराँवस गही सुंदर सा अगुवाई नू। तो अक्कुन एम पइहारिन परिछा गे या नम्है जो धर्म आयो इन्ना इसन उपास ख़क्खरकी रहचा और इय्या ती अदिगे इन्ना उपास नू तोड़रो तो अदिन एम परिछा गे काल कदम। जय चाला। जय चाला। तो ई इस तरह से अक्कुन नम्है धरम आयो रई, इदिन धर्मेसिन सारना एड़पा नू स्वागत ननर की परिछार की, अक्कुन धरम अड्डा नू अंड़सता लक्कर रअदम, तो अक्कुन सचमुच इन्ना बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया से नम्है धरम करम आलारिन बढ़िया से सहज तरीका से उपास गुट्ठी तोड़आ गे इन्ना गेच्छा गेच्छा रअर की नम्है आलर बहुत ही धर्म ती गेच्छा मंजर केरर। अबड़ा गुट्ठी हुरमी ठीक नना गे सहज तरीका से, मतलब नीकिम भी उपास ख़क्खरा लगी, लेकिन प्रोग्राम गुट्ठी नना पोल्लनर और प्रोग्राम गुट्ठी पोल्लनर, नन्ता पैसा की दिक्कत या कुछ भी दिक्कत रई, सहज तरीका से हर 21 तारीख को धर्मेसिन सारना एड़पा की उपवास ख़क्खरी। तो इन्ना ई मइय्याँ गही बिरसमनी उराँव हिको और इदिन अक्कुन परिछार की एम बढ़िया से बआलदम। जय सरना। जय सरना। आदिवासी सात प्राकृतिक सारना धरम आयो। ई आदिवासी सात प्राकृतिक सारना धरम आयो।